ख़बर आहे जाम शोरो मां तव्हां सां शेयर कयूं पिया नाज़नि त जाम शोर में कोठड़ी वासी جیل खे के कुड़े केस में जेल भिड़ो करण ख़िलाफ़ु वारिसनि औरतनि पारां एतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे ग़ुलाम मुर्तज़ा नुहाणी जी रिपोर्ट मुताबिक़ कोठड़ी वासी पुरियत खे कुड़े केस में जेल भिड़ो करणु ख़िलाफ़ु वारिस مظاہرین मसमात पठाणी ख़ासकी अली पंहिंजे ॿारनि समेत एतिजाजी मुज़ाहिरो कंदे दाईंदे चयो आहे त संदसि पुटु हनीफ़ ख़ासकी अली खे अॻवा जे कुड़े केस में सेंट्रल जेल हैदराबाद में क़ैद कयो के वियो आहे जिते हुन जी तबियत नासाज़ु थी वई आहे कोठड़ी वासी पुरियत खे कुड़े केस में जेल भिड़ो करणु ख़िलाफ़ु वारिस औरतुनि एतिजाजी मुज़ाहिरो फ़ौरियत जे वारिस عورتن पारां मुतालबो कयो वियो आहे त संदसि नौजवान खे पुलिस जी क़ैद मां आज़ादु कराए इंसाफ़ु फ़रहम कयो वञे